कस गा रामू भैया, मैं आज देखथों लइका सियान सबो झन धर के वहाँ दोना कस दिखथे। कोन जन का पत्ता के हरे वहाँ, ओमे धान वान धर के लेगत रहिस हे, शीतला डहन जात रहिस हे। समझ नहीं आइस, उड़हन का कुछ प्रोग्राम होत हे आज, का हे, थोड़ा बता ना। वो हा अक्ति तिहार हे। अच्छा। अक्ति तिहार हे, अक्षय तृतीया के नाम से जाने जाथे। आज के दिन किसानी के शुरुआत होथे, नवा दिन, नवा साल लगथे। अच्छा। त कोतवाल हा के माध्यम से, गांव के सियान के माध्यम से हांका परवाथे। हांका परवा के एक ठाकुर देव जो गांव के, मतलब शीतला के पास में या फिर कहीं पे, मतलब ठाकुर देव के स्थापना रथे, वो ठाकुर देव में जाके वो धान के दोना जो परसा पत्ता के बनाए जाथे। अच्छा, परसा पत्ता में डाल के लेगथे का? परसा पत्ता में। हाँ। ओला लेगथे अउ उहाँ लेगे के बाद में ओला वो जगह में चढ़ाथे। अच्छा, अउ ठाकुर देव में? ठाकुर देव में चढ़ाथे, पूजा पाठ कराथे। अच्छा। पूजा पाठ करे के बाद में आज के संस्कृति तो ट्रैक्टर के युग हो गे, बहुत ट्रैक्टर अउ वहाँ थ्रेसर वेसर दुनिया भर के आ गे। बहुत चीज के कल पुर्जा बन गे। सही बात हे। है ना? हाँ। और लेकिन पुराना संस्कृति जो रहिस हमर सियान पूर्वज, तिकर मन के जो धान बोए के तरीका, धान मिंजे के तरीका अउ रास बनाए के तरीका, वो चीज ला वहाँ सिखाया जाथे, बताया जाथे, वो नियम ला वहाँ करथे। अच्छा। का तो वो धान ला धर के मतलब का चीज के पूजा, ठाकुर देव के पूजा करथे का? धान ला लेगथे ना, हाँ। तो एक हमर बिजहा हे वहाँ। अच्छा, बिजहा धान। हाँ, बिजहा हे। अच्छा। कि वो धान ला बिजहा हे, तोला वहाँ लेके पूजा करे के बाद में अपन घर से मतलब आके अपन खेत में पूजा करे जाथे अउ ओला छीत के नत्ता करथे। हाँ। मतलब आज के दिन नत्ता हो गे, हाँ। ओकर बाद में ओला मतलब तोर अउ बाकी दिन नत्ता करस, अगर मत करस कोई दिन, कम से कम तोर आज के दिन के शुरुआत हो गे। अच्छा। ऐसे त एक ठन बात पूछना रहिस है ना? भैया। तो एक चीज सुनो ना। हाँ। तो ये संस्कृति का होथे? अच्छा। कि जैसे पुराना सियान मन का करें कि पहली अपन, अब आज भी होथे, कांद छोलई होथे, निंदई होथे, वो टोकान खोने, वो महूँ गे रहेंव। हाँ, गे रहे ना? सही बात। वही बात है। हाँ। उसने टाइप के मतलब सब होथे। अब पहली सुर में डोहारे, हाँ। नांगर जोते, नांगर, कठवा के नांगर बनाए, हाँ। बइला, अरे तो, तो, हाँ, चले, है ना? सही बात है, हाँ। तो वही बात ला पूरा वहाँ बताया जाथे। अउ पूरा रास बनाया जाथे, पूजा पाठ करे जाथे। पूजा पाठ करे के बाद में वो फिर मतलब वो जो बिजहा धान लेके रथन तेला फिर देथे, अउ वही लेके लाके अपन खेत में नत्ता करथे। एकदम सही, एकदम संस्कृति जो है हमर ना एकदम सही रूप से पुनर्गठित अउ हो जाथे के मतलब, है हाँ, नहीं? मतलब वो सीखे। जैसे हमन अभी नया लइका आने दे, हाँ, हाँ। तो हमन तो लगभग लगभग भुलावत जात हन। भुलावत जात खेती किसानी कैसे करना कैसे करना है, हाँ। तो ओला वहाँ जाके हमन हा एकदम नया तरीका से सीख सकथन। सीख सकथन, हाँ, कि कैसे धान बोना है, कतिक बेर नांगर जोतना है, कतिक बेर उपसा, रक्सा, का कथे, हाँ, हाँ। तेला नींदना है, है नहीं? हाँ, वही चीज, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ये सब रहिस ना? हाँ, हाँ। तो मैं एक ठन बात पूछना चाहत रहूँ भैया। मैं देखे हूँ आज के दिन ना एकदम महक, एकदम जो बोलथे नहीं बरा सुहारी वाला है। हाँ, हाँ, हाँ। वो खुशबू जबरदस्त। हमर पड़ोसी में कोन जनी ओकर पता नहीं पिछले साल कोई खतम हो रिस कथे। हाँ, हाँ, हाँ। ओकर दादी धुन दादा है। हाँ, हाँ, हाँ। तो एकदम बरा सुहारी चुरत रिस। हाँ, हाँ। तो ये कैसन ढंग के मोला थोड़ा बताहू का आप? अच्छा, ये हा पहली के जो यहू सनातन से चलते हुए आवत हे। अच्छा। कि अक्ति के तिहार के दिन जो आदमी हा मृत हो जा रथे पहले से, ओकर ओमन ला ना पानी मतलब देना है और अक्ति में मिलाना है। अच्छा। मतलब अपन जो परिजन पुराना है, हाँ। ओमन पहली से आए, मतलब ओमे सम्मिलित हो चुके ओकर साथ में। एक पितृ मोक्ष के नाम से बाद में वहाँ अपन गणेश पक्ष के बाद में होथे पितृ मोक्ष, मतलब जो मानथे। लेकिन अभी ना ओकर साथ में पानी देके एक साथ में एक संगठन में बांध के रख देथे। अच्छा। ओकर बाद में जे समय में अब पितर जो मानना है, जो काकरो एकम, दूज, तीज, चौथ, पंचमी, जैसे भी जो पड़थे, ओकर आधार पे ओकर मतलब ना ये होथे और ओकर आवाहन होथे और दिन पितर मोक्ष के मतलब ओकर नाम से फिर खाना खिलाथे। तो वही हरे कि मतलब बड़ा सुहारी पूड़ी ओकरो हरे और एक खुशी भी हरे कि नवा साल के अक्ति के नाम से मतलब हर घर मतलब ये होथे कि चलो त्योहार है आज, हमर किसानी वर्ग के नवा दिन शुरुआत होथे, ऐसे कहिके वो खीर पूड़ी घलोक बनाथे और सब बड़ा पूड़ी खाथे, मस्त रहथे। तो एकरे कारण मतलब पूरा हमर छत्तीसगढ़ में कहे जाए कि आज के दिन, हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। आज के दिन सबके घर में खुशी मनाथे। खुशी मनाथे, हाँ। कि हमर सियान घलो मिल गया अपन पूर्वज के संग में। हाँ, हाँ, हाँ। और हमर जो संस्कृति है वो भी एकदम गढ़ा गे के मतलब। तो ये का है, थोड़ा सा का है, वो नहीं कर रहा है ना, तो शादी, बर बिहाव जो भी जैसे करवाथे ना, तो वो समय में कुछ अपन अशुद्धि महसूस होथे, हाँ। तो एमे शुद्ध कर लेथे कि मतलब अपन हमर घर में मृत आत्मा रहिसे, तेकर आत्मा शांति के लिए शांति भी होगे। ये हो जाथे, है ना? बिल्कुल, बिल्कुल, हाँ। सही बात। तो बढ़िया लगिस आपसे गोठ बात करके। हाँ। अउ कहाँ जात रहो? मिस्त्री हरो आपो मन तो, कहाँ ठेका लम कहीं कहाँ रहे हो? तब अच्छा लगिस गोठियाए में, हाँ, हाँ, है नी? हाँ, हाँ। तो आप गे रहे हो का धान मन अमराए ल उड़ान, दोना? अरे, मैं काला बताऊँ? हाँ। अब घरो घर बीजहा रखथन, हैं? हाँ। अब महू पठौंधा म बीजहा रखे रहे हूँ। हाँ। अब वो मुसवा हा कब के खावत रहिस, मैं देखे नहीं रहे हूँ। ओहो। हैं? ऐसे है का? हाँ। तो यहाँ दू बोरी धान ला पूरा फोल फोल के, फोल फोल गिरा रहिसे, भरे के एक बोरी होइस। मैल लागे साले का। तब मैं वो कोठी में चघेंव, तो उही बूता ल मैं करत हूँ, हमर घर लइका ला। हाँ। ओला मैं कथों, "जा रे बेटा, ते हा उहाँ जा, दोना ल धर के जा, बीजहा धान ला उहाँ धर के लाबे," ऐसे कहिके, "पूजा पाठ करके आ जाबे," ऐसे कहिके, हाँ। ओला भेजों जी। अच्छा, सुभाष गिस का? पहले मैं जात रहूँ, लेकिन आज नहीं गया हूँ। ओ, सही है, सही। हाँ, तो का है, लइका मन ला जाना घलो चाहिए। हाँ, सीखे ल मिलथे। सीखे ल मिलथे, है नी? हाँ, अब सियान ह सीख गए, हाँ, सीखे ल मिलथे। वो हिसाब से हम मन ला जाना चाहिए, है ना? हाँ, हाँ, हाँ। तो बढ़िया लगिस आपसे बातचीत करके आज। हाँ, हाँ। मौका दे हो हमला गोठियाए बर एक कनी। हाँ, हाँ, भाई। जानकारी अब ऐसे जरूरी है, बांटना चाहिए। अब ये ऐसन टाइप के जानकारी ना सबो झन ल देत रहो, सबो झन मिलत रहे, बिल्कुल, और सब कोई सीखत रहे। सही। खेती किसानी एक हमर पुराना किसान, पुराना जो पूर्वज के मतलब एक किसानी हरे, और किसानी में आदमी ह आज उही ला हमर देश परदेश सब अन्न धन चावल से मतलब आज पेट भरत हे। किसान है तब ये दुनिया है, ऐसे मान के हाँ, किसान है तब सब है। काबर? अब कि भाई पैसा कतनो कमात हे, कोई लाखों रुपया घलो कमात हे, पेमेंट में करोड़ रुपया कमात हे, लेकिन पैसा ल खाबे त पेट भरही का? बिल्कुल। अन्न धन से पेट भरही। सही बात। अन्न से पेट भरही। वैसे टाइप के मतलब है खेती किसानी में ये महत्व बनथे एकर। बिल्कुल सही बात है, बढ़िया लगिस आपसे बातचीत करके। और आशा करथों संगवारी हो, हमर जो गोठ बात है छत्तीसगढ़िया लइका हन हमू मन ह, त समझ में आइस होही बिल्कुल कि आज जो त्योहार है, है ना, आज के जो त्योहार है, काबर मनाथे, कैसे मनाथे, ये आप ला पसंद आइस होही। और बिल्कुल संस्कृति ल भुलाना नहीं चाहिए, ऐसे कि गोठियाथे, और सही बात घलो है। काबर आप जब संस्कृति ल देखू ना, हाँ, वाकई में जाके, तो आप ला इतना आनंद आही। और जो बोलथे ना, पेड़ के छाँव जो मिलथे, आप कभी जाके एक जगह ना शांत में जाके बैठ के देखो, वो भी शीतला मंदिर में जाके बैठ के देखो, आप कभी अनुभव करहू, बहुत मजा आही। चलो, हाँ। बाकी बढ़िया लगिस आप मन ला बात करके हमर रामू भैया से, और बहुत ही शिक्षित परिवार से बिलोंग करथे हमर रामू भैया ह, तो अच्छा लगिस। और उम्मीद करथन लाइक करहू, शेयर करहू अगर अच्छा लगही त, और बिल्कुल जानकारी सबो छत्तीसगढ़िया मन करा फैलाहू। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। जय श्री राम।